आई एक बड़ा सुंदर भजन रहुआ सबके सामने हमरा बीच में नवनीत बैठल बनी जिनका माध्यम से हमने के आज जगह उपस्थित नवनीत है ने आवो काहे मुंह छुपा के बैठल बड़ा मुंह छिपा के बैठल बनी बताओ ठंडी में हम चाप के नवनीत खातिर एगो जोरदार ताली रहुआ सभी बजा दी। भोजपुरी के बहुत अच्छे गायक हमारे बहुत अच्छा मित्र आज इनकरे जितेंद्र भैया के एकदम जानते नहीं बाकी एगो जोन हौसला होला नु कलाकार के आवे खातिर ऊ हौसला बनी नवनीत जी के अनुपमा जी आई है जितेंद्र भैया बनी सबके हुआ बड़ा अच्छा लगे नवनीत के भी बहुत सारा धन्यवाद। हम गाली कर बाद नवनीत हम प्रेम झिल स्टूडियो के मालिक है प्रेम झिल स्टूडियो के मालिक वाली हमारे उपमा रिकॉर्डिंग स्टूडियो के मालिक मैंने हमनी के मालिक कि राम जी से पूछे याद हर जनकपुर के नारी बता बाबुआ जय हो जय कि राम जी से पूछे हर जनकपुर के नारी बता बाबुआ ऐसे कहता है जीव कहे के मन नहीं पहला ही खाना ना बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बाबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बबुआ तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी एक भाई मोर का है एक भाई मोर का है काहे गारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी बता बाबुआ हम तो तुमसे मोहब्बत करते हमेशा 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 क्या बात राहुल भैया रहुए गुट्टी में ठीक कर दी हमेशा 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 लोकवा देत काहे गारी बता बबुआ लोकवा देत काहे गारी बता बबुआ एगो लाइन ही हम नरमुंडा भैया करते कहती बाकी इनकर बार में की पाकल हे हेजा बार में की बाकी दाढ़ियों कुछ नहीं की पाकल अभी करिए बार जवान बने ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी देखे में पागल खाए भार थारी बता बाबुआ लोगवा देत काहे गारी
रामचंद्र भगवान की